तो दू चार गो चुटपुटिया यूट्यूबर कहत रहसन कि गरम कर गाना आवत खेसारी लाल यादव जी के, लागत कि पवन सिंह के डिप्रेशने में डाल दिहन का। ये भाई हो व्यूज देख के तो लगता कि सही में पवन सिंह डिप्रेशन में हुईन। और हमनियों के खुद बानी जा कहीं 5-5 गो चैनल मिल के ये गाना पर लागल बटे कि व्यूज आ जाए, और हई व्यूज देखला के बाद लागता कि हमने के खुद दिमाग हैंग हो गई बटे कि का भइल बा। बताओ लोग, अब ऐसे परफॉर्मेंस देवो लोग तो बढ़िया बढ़िया आदमी डिप्रेशन में चल जाई भाई। हद बा, गिनहा दिल एकदम। तनी मुनी 1 मिलियन आ जाइत व्यू आ तो हम कहती कि चलो ठीक बा, ना सही कहत रहसन, बतिया सही बा। एकनी के जौन कहत रहसन वीडियो बनावत रहसन तो सही कहत रहसन। शायद पवन सिंह एकरा के देख के कुछ इफेक्ट पड़ी उनकरा, लेकिन हई देख के उनका कोनो इफेक्ट ना पड़ी। मैकवा लेके नु स्टेजवा पर नु दहाड़ देवे नु ओकरो पर 4-5 मिलियन व्यूज चल जाला। आई हम नहीं कहत, ये प्रूफ बा। यूट्यूब से लेके इंस्टाग्राम से लेके फेसबुक तक हर जगह टीआरपी किंग कहला से ना होला। टीआरपी किंग खातिर टीआरपी किंग वाला काम करे के पड़ेला, अकेले अपना दम पर कंट्रोवर्सी करके ना। बुझाइल भाई? तो जवाब मिल गई होई, करारा जवाब मिलल होई। और एक बाद तनी मनी आराम से शांति से वीडियो बनइह लोग, ताकि एनियो से शांति से वीडियो बने, हमनियों के विवाद नहीं खींचा चाहत। जय भोजपुरी, जय श्री राम।